जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप सब्बो झन के जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मैं वीडियो में आप मन के स्वागत। संगवारी, कैसे हो आप मन? आशा करत हूँ कि आप मन सबके सब स्वस्थ और मस्त हो। हम मन सबके सब स्वस्थ और मस्त हन संगवारी हो। तो अभी फिलहाल मैं आहूँ अपन मइके। तो संगवारी हो, छत्तीसगढ़ में एक रीति रिवाज है कि जेमन के नया नया शादी होए रहिथे ना, ओमन पहली असाढ़ मनाए बर अपन मइके आथे। तो मैं भी वैसे ही अपन मइके आए हवं। तो आज मोर मइके में दूसरा दिन है, पहला कल के आ रहे, बट मैं कल कोई ब्लॉग वीडियो शूट नहीं कर रहे, आज शूट करत हूँ दूसरा दिन मोर मइके में। तो संगवारी हो, बहुत दिन हो गए मइके के मैं वीडियो शूट भी नहीं हो रहिस हे अच्छा ढंग से, तो आज शूट करत हूँ। देखथन वीडियो में का स्पेशल होने वाला है। आप मन ला वीडियो अच्छा लगी तो आप मन लाइक शेयर सब्सक्राइब सब कर दू संगवारी हो। और ज्योति बहुत दिन हो गया आप मन से मिले नहीं है, तो ज्योति ह ब्लॉग वीडियो में आना चाहत है, आप मन ला कुछ बात करना चाहत है, तो चलो ज्योति से आप मन ला मिलाथन, ठीक। ये दे ज्योति। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, मोर दीदी की यूट्यूब चैनल आप मन के स्वागत है। संगवारी, मोर कत्ता दिन के बाद मोला देखत होइहा, अभी देखे नहीं पाए हा, तो देख लो मोला। ठीक, तो आप मन ज्योति से भी मिल लिया। ये देखो ज्योति दाई भी कुछ कुछ काम करत हवय और हरे हमन के बारी घर के। तो संगवारी हो, देखथन मइके में ही का खास वीडियो होने वाला है। ठीक, ये देखो दाई ह का का बुता काम करत हवय। हाँ। हो, अभी शाम के बेरा होत हेवय, शाम के 6 बजने वाला है, साथ ही 6 बज गए हे। कै बजत हे? हाँ, मैं बोले ना 6 बजने वाला, 6 बज के 2 मिनट होत संगवारी हो, शाम के बेरा होथे। देखो ज्योति हा। तो अभी शाम के बेरा होथे, मस्त हवा चलत हे, तो मैं अपन बारी में, ये देखो पूरा बारी में हवा, तो एकदम मस्त है मौसम। आप मन ला भी दिखत हो, ये देखो मस्त है मौसम, एकदम मस्त मौसम, एकदम मस्त, एकदम सुहाना है संगवारी हो। तो आए हैं अपन बारी घूमेला, मस्त हवा चलत घर में। हमर तरफ ना बहुत ज़्यादा गर्मी करत हवय, गर्मी में सबके हाल बेहाल हवय संगवारी हो। आप मन के तरफ कतना गर्मी है बताहू, पानी वानी तो कछु गिरत नहीं हवय। संगवारी हो, अभी मैं आए हूँ अपन बड़े अम्मा के घर, मतलब मोर गाँव में ही आए हूँ बड़े अम्मा के घर। ये देखो बाहर के नज़ारा, पूरा खेत वेत मन है। ये दो मोर लइका पिचका मन ना दद्दू। संगवारी, अभी हमन आए हैं घूमे ला बड़े अम्मा मन घर। और देख लो आप मन नज़ारा ला। अरे बड़े अम्मा मन के घर देखो, बहुत ज़्यादा धूप है, दिखत नहीं कैमरा हा ठीक से, आँख में प्रकाश पड़त है, तो ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। ज्योति डरात हस ना रे, आई? ज्योति डरात हे भाई। संगवारी हो, मैं डरात हूँ, कुछ नहीं। बंदर आए हमर गाँव। पानी गिरे संगवारी हो, देखो आप मन, दम थोर थोर दिखत हे। ये देखा, कत्ता पानी गिरत हे। हम लोग के गांव में बंदर। थोर थोर पानी गिरत संगवारी हो। बेंदरा है वो। ए, क्या है? तो सब पदरक रहते हो।